रावण राजा की जय। बोली तेरा धक जैसे कलयुग का रावण। कैसे करता छोटे? गच कदड़ गुदन गुदन गच कदड़। हाँ बड़े, बड़े बड़े, वो साइड देखना। मेरे शंभू। गुदन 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 गुदन। हाँ हाँ, वो सब तो ठीक है छोटे, लेकिन पिछले साल ना कोरोना के कारण अच्छे से नहीं मना पाए, लेकिन इस साल कैसे किया जाए? इस साल के दशहरा ना बड़े बड़े धूमधाम से मनाबो, आसपास के गांव वाला मन देख गदगद हो जाना चाहिए। कैसे बड़े? हव छोटे, गर्दा उड़ा देना है, गर्दा। फिर रामलीला करे बर बहुत झन आदमी मन के जरूरत पड़ी छोटे, ओला कैसे किया जाए? गोलू मोलू और चोलू तो है ना बड़े, ओमन ला राक्षस बना देबो, लेकिन रावण मैं बनहूँ भाई। चाबा खेकड़ू, रावण मैं बनहूँ बोलथस, रावण मैं बनहूँ, मैं बनहूँ ना जी, मैं बनहूँ मतलब मैं बनहूँ। ते बड़े हस कि मैं बड़े हूँ छोटे, बता। मैं बनहूँ बोलत था। काय बे, जब देखो तब झगड़ा जारी, का हो गे? देख ना बाबू, इस साल के दशहरा में रावण मैं बनहूँ बोलत हूँ ता। इस साल के रावण ते बनस ना ये बने, इस साल के रावण मैं बनहूँ। रावण बनहूँ बोलथस, डायलॉग वायलॉग कुछ आथे? ओ में काहे जी, बोल देबो। सुना तो एकाक ठे। हे सीते, तुम मुझे भूल जाओ, ये होने नहीं दूंगा, और मैं तुम्हें भूल जाऊं। तुम मुझे भूल जाओ, ये हो नहीं सकता, और मैं तुम्हें भूल जाऊं, ये होने नहीं दूंगा। बाबू, ए बाबू, ए बाबू, ये सुनील शेट्टी के डायलॉग ला रामलीला में कहाँ चिपका देस गा? सुनील शेट्टी के डायलॉग हरे का रे? हव गा? अरे टूरा हो, तुम्हर अड़ी गड़ी के रहो ना, तो बहुत नाचा गामा करे हो। का है ना, डोकरा हो गे हो, तो सुध बुध घलो भुला जाथे। फेर बाबू, दशहरा तो हमन मनाबो, लेकिन दशहरा मनाए के मेन मोटिव का हरे, मतलब मैं आज तक नहीं जान पाए हूँ। काहे ना दशहरा देखे बर मैं जाथों, लेकिन वहाँ आए रहथे ते टूरी मन ला देखथों। का है ना बड़े, ये दशहरा जो है ना, ये हमर भारतवासी मन के बहुत बड़े त्योहार हरे। ये दिन भगवान श्री राम हा रावण ला मार के असत्य पे सत्य के विजय होथे। ये दिन विजयदशमी दशहरा मनाए जाथे, जो कि हमर भारतवासी मन के बहुत बड़े त्योहार हरे, समझे? तहू समझे छोटे? तो संगवारी हो, आप सब्बो झन ला दशहरा त्योहार के गाड़ा गाड़ा बधाई, हार्दिक शुभकामनाएं। तहू बोल दे जी बड़े। हाँ बाबू। तो संगवारी हो, आप सब्बो झन ला दशहरा अउ विजयदशमी की गाड़ा गाड़ा बधाई। तो संगवारी हो, कमेंट में आप मन जरूर बताओ कि कौन कौन राक्षस बनने वाला हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, हैप्पी दशहरा।